स्टूडियो राजगीर। भले हम चराइतियो हल गैया बकरिया सुना गे मैया पढ़ के लगल नहन करिया सुना गे मैया पढ़ के लगल नहन करिया सुना गे मैया। भले हम चराइतियो हल गैया बकरिया सुना गे मैया पढ़ के लगल नहन करिया सुना गे मैया पढ़ के लगल नहन करिया सुना गे मैया। पढ़िए लिखिए कैलिए वाइए बीए पास गे का फायदा होल जब गढ़ियो घास गे। पढ़िए लिखिए कैलिए वाइए बीए पास गे का फायदा होल जब गढ़ियो घास गे। पढ़ेला भेजल रहनी पटना सहरिया सुना गे मैया पढ़ के लगल ना नौकरिया सुना गे मैया पढ़ के लगल ना नौकरिया सुना गे मैया। सुनीले बात हमर जाहे काहे रुस गे नौकरी में मांग हकौ 10 लाख घुस गे। सुनीले बात हमर जाहे काहे रुस गे नौकरी में मांग हकौ 10 लाख घुस गे। बकरिए चराइते लगो बीततौ मरिया सुना गे मैया पढ़ के लगलो ना नौकरिया सुना गे मैया पढ़ के लगलो ना नौकरिया सुना गे मैया। कौन काम कर तो मैया बीए के डिगरिया यही सोच पर तप के गल सारिया। कौन काम कर तो मैया बीए के डिगरिया यही सोच पर तप के गल सारिया। एकरा से बढ़िया हम बेचती तोरा करिया सुना गे मैया पढ़ के लगल ना नौकरिया सुना गे मैया पढ़ के लगल ना नौकरिया सुना गे मैया। शिवांगी रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर।